और आप सभी भक्तों में गौ माता की रक्षा कौन कौन करना चाहता है, एक बार दोनों हाथ ऊपर करें। जो भी गौ माता की रक्षा करबो चाहे, एक बार सच्चे मन से जयघोष, बोल श्री गौ मात की। अरे शिव भोला को भगत निरालो, गौ माता को यो रखवालो। गौ माता को है रखवालो। शिव भोला को भगत निरालो। भोला को भगत निरालो। गौ माता को यो रखवालो। गौ माता को यो रखवालो। शिव भोला को भगत निरालो, गौ माता को यो रखवालो। भोला को भगत निरालो, गौ माता को यो रखवालो। हाथां मांई बलके भालो, धरती तो धूजे रे ईंकी धाक सूं। हाथां मांई बलके भालो, अरे हाथां मांई बलके भालो, धरती तो धूजे रे ईंकी धाक सूं। म्हारा तेजाजी, ओ म्हारा तेजाजी को लांबो चौड़ो मंदिरियो करनाल में। और बोले, अरे माकड़ ने पूछा पे सब चूंदड़ी को सोवे तेजालाल रे। ओ म्हारा तेजाजी, ओ म्हारा तेजाजी, म्हारा तेजाजी को लांबो चौड़ो मंदिरियो करनाल में। हेलो, बिल्कुल निवेदन करूंगा, बिल्कुल भैरूलाल जी और जितने भी कार्यकर्ता हैं, एक बार तेजाजी महाराज के भजन पर हाजिरी आपकी होनी चाहिए। बिल्कुल तेजाजी महाराज को मानते हो आप? तेजाजी महाराज की सौगन है बिल्कुल आप। हाँ। भैरूलाल जी और जितने भी तेजाजी महाराज के भक्त हैं, सभी आ जाएं बिल्कुल। सभी जोरदार ताली से अभिवादन करें इनका एक बार। यो या। क्या बात है, जियो, जियो। और बोले, ओ, वीर कंवर तेजा दबदारी, मालूणी जावे बलिहारी। अरे वीर कंवर तेजा दबदारी, मालूणी जावे बलिहारी। मालूणी जावे बलिहारी। अरे हाथां मांई बलके भालो, धरती तो धूजे रे ईंकी धाक सूं। अरे हाथां मांई बलके भालो, धरती तो धूजे रे ईंकी धाक सूं। ओ म्हारा तेजाजी, ओ म्हारा तेजाजी, म्हारा तेजाजी को लांबो चौड़ो मंदिरियो करनाल में। तेजाजी थारी गौ एक बार बिल्कुल आपको भी हाजिरी देनी पड़ेगी। बिल्कुल आए हो तो बिल्कुल हाजिरी लगाना बिल्कुल जरूरी है सगत जी महाराज के दरबार में। अरे बाकड़ली मूंछा पे साफो, चूंदड़ी को सोवे तेजा लाल रे। अरे बाकड़ली मूंछा पे साफो, चूंदड़ी को सोवे तेजा लाल रे। म्हारा तेजा जी को लांबो।